जेका ॾिनी हूंदई हित ॾोई उते कम ईंदी सोई पोयों सभ पायो करे ॻाढ़ो घोट करे मुड़ मुक़ाम में वारी संदो घोट अॾे अॾींदी केतिरो पोखड़ीअ अथई त पोख न त वींदई मुंद चढ़ी पाणी थींदी पोयरो वो सुकी थींदे सो हिते लुणंदो सारो लो उते सिकंदे हिकिड़ी सकला मुंहिंजा दोस्तो अॼु मां वहांखे पैगाम ॼणायो है अब्दुल खालिक जी दावत अचण वारो आख़िरत जो फ़िक्र कयो हर वक्त तैयार रहो सिंगारे पंहिंजे पाण खे ईमान सां अमलन सालिहन सां ऐं ख़ुदा जो क़ुरान मजीद मुंहिंजे आॾो आहे अल्लाह छा कयो आहे हिन इंसाननि खे जो दुनिया जे माहौलनि में दुनिया जे रोशन में एॾो त मस्त मगन थी वियो हिन खां क़बर विसरी वई आख़िरत विसरी वई क़ुरान मजीद जे अंदर 30 सिपारा 114 सूरतूं आहिनि हिन में 86 सूरतूं मकी 28 मदनी आहिनि 14 सजदा आहिनि 7 मंज़िलूं आहिनि हिन क़ुरान मजीद जे अंदर नज़र कंदे त हिक जाइ ते न ॿिनि ते न क़ुरान मजीद जे अंदर काफ़ी जायूं आहिनि जिन जायुनि ते रब सही अवां असांखे मौत खां आगाह कयो आहे बार बार मौत जो ज़िक्र कयो कदे 25 सिपारे में कदे 27 सिपारे में कदे 28 29 सिपारे में कदे 13 सिपारे में बार बार अवां असांखे अल्लाह सी मौत खां आगाह कयो आहे ऐं वॾे आवाज़ सां तो खणी जो त क़ुरान सचो आहे जेके आशिक़ो क़ुरान जा ॿई त खणी जो सुभान अल्लाह जेके सिंधी समझो ॾाढे जो सुभान अल्लाह जेके बरोच की समझो कुल खुशियां सुभान अल्लाह जेके बिरोई समझो कुल पापो सुभान अल्लाह जेके बलोची समझो कुल खने सुभान अल्लाह जेके सिलाई की समझो सबाख हो सुभान अल्लाह जेके उर्दू समझो सबका हो सुभान अल्लाह जेके कुछ भी नथा समझो तो ॿुधाए जो सुभान अल्लाह तमीज़ात जायो लुंड छॾियो कुंड थोड़ा वेझा वेझा जो बुलंद आवाज़ जो सुभान अल्लाह अञा वॾे आवाज़ अल्लाह जी क़ुरान मजीद जे अंदर असांखे मौत जे बारे में समझायो कि याद क़ुरान में फरमायो या अय्युहल्लज़ीना आमनु तक़ुल्लाह हक़ तुक़ातिही वला तमूतुन्ना इल्ला व अंतुम मुस्लिमून जिनके कुरान में ॾाढो जो सुभान अल्लाह अञा बि सुभान अल्लाह जो आवाज़ ॾाढो झको थो या त लुल साहब ॻाल्हाइण में हूंदा आहिनि की वारी नबी सी फरमात रब खे ॾाढा प्यारा आहिनि वणंदा आहिनि साहब किराम अर्ज़ कयो या रसूल अल्लाह केड़ा बोल साईं ने फरमायो सुभान अल्लाह अल्हम्दुलिल्लाह अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह ये बाना जा बानियो सुभान अल्लाह अल्हम्दुलिल्लाह अल्लाहु अकबर ला इलाहा इल्लल्लाह पढ़ंदा आहिनि अल्लाह जी उन्हनि जे मथो रहमत हूंदी आहे अञा वॾे आवाज़ दी सुभान अल्लाह जी फजीलत साईं ने फरमायो हे मानो हिकड़ो दफो सुभान अल्लाह चंद वात अल्लाह सी जन्नत में वहां जो बाग बनी हो अञा बुलंद आवाज़ सुभान अल्लाह जो टियों सवारे टी फजीलत नबीन में हजरत सुलेमान अलैहिस्सलाम अल्लाह जो नबी थी गुजरियो आहे अब तव्हां ॿुधो आहे न सुलेमान अलैहिस्सलाम जेको पुटु हो हजरत दाऊद अलैहिस्सलाम जो हजरत दाऊद अलैहिस्सलाम भी अल्लाह जो वॾो पैगंबर हुयो हजरत सुलेमान अलैहिस्सलाम के अल्लाह सी नबूत सां गॾो गॾु बादशाही बख्शी जिन ताबे हुया जीत ढोर पखी परंद माण्हू हजरत सुलेमान अलैहिस्सलाम जो एॾो तख्त हो जे तख्त ते 6 लख कुर्सी हुयूं हेॾे हवा खे हुकुम कंदो हो सुलेमान पैगंबर जो तख्त खणंदी ही पासे का जिन्नात हलंदी ही मानी जो तजलो ज़मीन ते किरियो होए गरीब हारिया अपने ज़मीन ते पानी पियो वराए हारी जी मथे नज़र पजी वई त सुलेमान नबी जो तख्त पियो वञे तरे हारी मथे निहारे ॾाढे चयो सुभान अल्लाह शाजी सुभान अल्लाह वाह सुलेमान नबी सुभान अल्लाह हवा के जरिए सुभान अल्लाह जो जुमलो
حضرت سلیمان علیہ السلام نے کنن میں پہنچو ہوا کے حکم کی تخت کے اللہ دھیرے دھیرے ہوا زور جھکو گئے تخت لہندو وچی زمین تھی سلیمان نبی حکم بھی جو وجہ وزیر کے حکم کو سلیمان نبی ونجے نے ہاری کے سڑیا جے ہاری آئے سلیمان نبی جے آدو ترے ڈکے پیو علامہ کری غلطی کیا حضرت سلیمان نبی فرمایا دہانی چھا پڑی ترے ہاری تو جی قبلہ جک اللہ سی تواں کے عزت بخشیا ایک اللہ سی تواں کے بادشاہت بخشیا ایک اللہ سی ماں کے مان مرتبہ دنوا ہرے واجے تخت سلیمانی جو تجلو زمین دیکھ رہے ہو ترے متھے نظر قیم اللہ جی تعریف قیم جین سبحان اللہ کیا جی سبحان اللہ حضرت سلیمان بھی جو بات غلطی نہ کیا تو کہ میں بدھانا ہے وہاں تو جو کو سبحان اللہ چاہیے وہاں تو کہ نجی ثواب اجر جی خبرہ تو جی سبحان اللہ چوڑا سا ہیڈی مجھو کئی بادشاہی ہو جن سبحان اللہ جی ثواب اجر مٹ نتی سکتی انیا بھی ڈالی جو سبحان اللہ ہاں تو بلند آواز رحمات کرو پھیری آری مجھے تماجے کا پیری آئی تو پیم قرآن مجید میں اللہ عظیم موت کے بارے میں سمجھائے ہو قرآن میں فرما تو یا ایوہ الذین آمنوا اتقوا اللہ حق تقاتہ ولا تموتن الا وانتم مسلمون او تک جان حساب اگلو ہی آیا او تو بھی سامو بھی چوکا او تک جان حساب اگلو ہی آیا میرے سندے من میں کونو تم کو سوا جانب کیڑو جواب دید سپنجے دو وجہ اوانے لاؤڈ کے ہی کر مڈے اے ماما پاہی چن کو پڑھائی نو نارے جو سبحان اللہ قرآن کی عاشق بلند آواز اللہ جی قرآن مجید میں سمجھائے ایمان وارو جو مالا کا ایبا اللہ کا اینٹ جو مجد جن جو حق اگر جی کے بچھاؤ قسم دب خدا جو اجو خدا جو خوف آہے اب کہا ہے موسیٰ نہ مردن کے نہ عورتن کے نہ امیرن کے نہ غریبن کے نہ پوڑھن کے نہ جوانن کے ہر کو بے خوفی واری زندگی پہ گزارے جاری نظر دی گجے تو گناہ جو بازاروں کرم ہنن کا موت بسری ویا قبر بسری ویا آخرت بسری ویا زانی مستا زنا میں شرابی مستا شراب خوری میں ویاجی مستا ہے ویاجی والی زندگی میں مشرک مستا ہے شرک میں بدعتی مستا ہے بدعت میں ظالم مستا ہے ظلم میں ماں بھی جو نافرمان مستا ہے ماں بھی جو نافرمانی میں بے نمالی مستا ہے بے نمالی والی زندگی میں اجی جاری نظر دی گجے تو گناہ نے کرے انسانیت کے لجائے بھی دو ہن دھرتی تے ایڑا قہر دھیان ایڑا ڈوہ دھیان جو خدا جو قسم اسان جے کردوتن جے کرے ہن دھرتی خدا دی کمبی ویا یہ گل غلط ہو گیا اللہ اکبر کیڑا ہے کہ سما بیان ایڑا ہے دھرتی تے ڈوہ دھیان خدا جو خوف جے بانہی جے دل ماں نکری ویندوا اللہ بنا کے بہت دھکو دے شری یہ کرے ماں پیغام کنجوان جی کے بھی آیا ہو خدا جو خوف رکھو جی کے بھی عملہن قبول کرے دینا بانن یا بانن جا جیسی خدا جو خوف اچھو تو جائے با اے اللہ سی قرآن مجید جندر واسا کے ہی ابھی سمجھائے ہو بھی گئی اجا بھی ڈاری جو سبحان اللہ بلند آواز 27 پاروں تو پڑھا سورۃ رحمان تو پڑھا قرآن میں فرما تو وَلِمَنْ خَافَ مَقَامَ رَبِّهِ جَنَّتَانِ
अल्लाह जो हाल ही कोन्हे हिजरी तव्हांजो अहिड़ो हाल थी वियो आहे जहिड़ो सकरात लॻल हुजे मुंहिंजो नालो बि गुलाम यासीन पढ़ां सूरत यासीन दम टुटे जेके आशिको क़ुर जा ॿई लॻण जो सुभान अल्लाह सुभान चवंदो जे लुंड मुंहिंजी इंजण तदी त ठोकाव कढाईंदो मां वटि अञा बि वॾे आवाज़ क़ुर जा आशिक बुलंद आवाज़ क़ुरान में फरमातो वलिमन खाफ मकाम रब्बिही जन्नतान फबिअय्यि आलाइ रब्बिकुमा तुकज़्ज़िबान अञा भी वॾे आवाज़ कुरान में फरमाए मुझे महबूब मर्द हुजन या औरतूं अमीर हुजन या गरीब जेके रात ॾींहुं ढिनाम अल्लाह जे आॾो बीहण खां मुझे महबूब जॾहिं मरी मां रब वटि ईंदा त मां अल्लाह बदिले में ॿ बाग़ ॾींदो अञा वॾे आवाज़ जेके वेठा आहियो अल्लाह जो वास्तो अथव छॾे जो ख़ुदा कंदो त चोरियूं ऐं ज़ोरियूं छॾे जो ग़िला ग़ीबत हर मामले में खुदा जो खौफ रखो ऐं कुरान मजीद जे अंदर वरी अल्लाह जी सूरत अनफाल जे अंदर समझायो इहा मोमिन जी निशानी आहे जो रब जो नालो ॿुधी दिलि ॾकी वञेसि अञा वॾे आवाज़ अल्लाह जी कुरान मजीद जे अंदर मां असांखे हीअं बि समझायो खोल अल्लाह जो कुरान छा थो समझाए कुरान में फरमातो इन्नमल मुमिनून अल्लज़ीना इज़ा ज़ुकिरल्लाह अञा वॾे आवाज़ कुरान में फरमातो इहा निशानी मोमिन जी आहे जो ॿुधंदो रब जो नालो त दिलि ॾकी वेंदसि अहिड़े न्यारे मुंहिंजे मुनाफ़िक़ डिॼंदो सभ खां हथ खणी जो लुल साहिब त मोमिन डिॼंदो रब खां अञा वॾे आवाज़ सां हो हारून रशीद हुयो अब्बासी खानदान जो ख़लीफ़ो बगदाद जो हाकिम हुयो उन जी घरवारी ही उनजी घरवारी हर्द बीबी सफेदा दीनदार औरत हुई नेकोकार माई हुई बीबी सफेदा खे ख़बर पई त जेके हाजी मैदान अरफात में था बीहनि उन्हनि खे पीअण जे पाणीअ जो वॾो मसइलो आहे तवजो आहे बा बीबी सफेदा मज़दूर घुराया अरबे रुपया माईअ ख़र्च कयो बगदाद का नहर खणाई मैदान अरफात ताईं नहर सफेदा अॼु बि वीते मैदान अरफात में नहरे ज़ुबैदा जो निशान अॼु बि तोखे उते नज़र ईंदो कल जा मुंडे मां तोखां थो पुछां इहो माई अमल भलो कयो या ढिलो कयो बग़ैर मूंसां वॾे आवाज़ सां भाई भलो अमल कयो न अरबे रुपया ख़र्च कई जॾहिं बीबी ज़ुबैदा सां जी वफ़ात थी अल्लाह जे बनिया बीबी सफेदा सैन के ख्वाब में पूछा गया ओ बीबी सफेदा दे खबर है जान छड़े वई है अल्लाह तो साकिरो मामलो कयो वहे वम्मा सफेदा जो जवाब ॾे कि अल्लाह मूंखे बख़्शे छॾियो अदा मां तोखां थो पुछां बख़्शण हार केरु आहे ॻाल्हाए मूंसां वॾे आवाज़ सां अञा बुलंद आवाज़ सां ॾोहनि जी माफ़ी ॾियण वारो केरु आहे बख़्शण हार केरु आहे कीअं न बख़्शींदो हुनजो नालो रहमान भी आहे हुनजो नालो रहीम भी आहे रब फरमातो पाछारो भी आहियां त महिरबान भी आहियां अञा वॾे आवाज़ आहे इहो किथे लिखियल आहे जो क़ुरान में जेतिरो रिवायत कंदुमि इंशाअल्लाह कलाक सवा जो ॾेढ हेॾे होॾे न वेंदुमि इंशाअल्लाह क़ुरान ॿुधाईंदोमांव क़ुरान जा आशिक़ ॿई लॻण जो सुभान अल्लाह अञा वॾे आवाज़ आहे अल्लाह जी कुरान मजीद में समझायो कुरान में फरमातो इलाहुकुम इलाहुन वाहिद ला इलाहा इल्ला हुवर रहमानुर रहीम अञा बुलंद आवाज़ सां कुरान जो के ॿई तकने जो सुभान अल्लाह अञा वॾे आवाज़ सां केजा अल्लाह जी कुरान मजीद जे अंदर आवाज़ के हीअं बि समझायो कुरान में फरमातो लियुअज़िबुल्लाहुल मुनाफ़िक़ीन
المنافقين والمنافقات والمشركين والمشركات ويتوب الله على المؤمنين والمؤمنات وكان الله غفورا رحيما یار مجھے بخشنا اور کیرا مہربان کیرا باجارو کیرا اتنا تو شاہ صاحب فرمایو یار مجھے شاہ صاحب فرمایو وہی تو نمثال متا تو من ونی وسری دکھیا سکھیا ڈیڑا گونگر اندر گزار لا تقنطو من رحمت اللہ ورد ایہو نمثال تو پانے لہدی سار سجن سبا جو کرو انیا بلند آواز آواز بیدان جواب ڈنو چلا مکھے بخشے چھڑیو شمائی زبیدہ اللہ تو کے کین بخشے ہر جو ملکین بغداد شہر کا بیدان عرفات آئی جو نرکنائی اما زبیدہ جو جواب دو اما زبیدہ سر جواب دو تنارے دے کرے مکھے معافی نہ ملیا ایک دمیں مملات میں بیٹھیا دکھ لگی تم بانیے کے جمن جلدی کر مانی کھنیاں مانی کھنی آئی اجا پھیریوں کرے کھنی بات دے رکھے میں آسان آئی اللہ جے صد جو آیا قیم مانی کھاں آزان آئی خدا جے صد جو آیا قیم کھول مٹا ایڈے وڈے کندے ماں شہید کندوں میں ہی تھے دادے جو سبحان اللہ کرن جا مڑے جی آزان آئی رب جے صد جو حیا قیم جی آزان لیندر آزان پہ چوے اللہ اکبر ماب مانی کر واپس رکھی دل میں جوان بھئی اللہ اکبر آزان لیندر پہ چوے اشہد اللہ الہ الا اللہ ماں بھی دل میں جوان بھئی اشہد اللہ الہ الا اللہ آزان جے جواب لیندا کریو تو جائے با اجو آزان ہلن دیا مانند کی خدا جو خوفی کو نے ٹی وی نہیں ہلن کرنے جا مڑے ہوٹلوں کرنے ہاریو کچہریوں دیو ہلن اللہ جے سر جو حیا کو نے آزان انہی رب جو سر دئی دیکھو حاکمن جو بھی حاکم جن جے تمہیں ذلت بھی آ عزت بھی آ جن جے تمہیں زندگی بھی آ موت بھی آ کرنے جا مڑے ہیڈی ہارے مڑے چی آزان جو ادب پہ اللہ جے نالے جے ادب جے کرے رب فرمایو او بانی زبیدان ماربت تو کے بخشی چھڑے ہوا انیا وڈے آواز بلند آواز سجے سبحان اللہ اللہ اکبر تمہار جو قیم خدا جو خوف رکھو یہ کی بھی جو وائز میں آیا ہو یہ کے بھی جلسے میں آیا ہو یہ کے بھی خیرات میں جو کی تقریب جے اندر آیا ہو ہر معاملے میں خدا جو خوف رکھو بانوں جبانی جنہیں خدا جو خوف میں زندگی گزاری دان خدا جو قسم کنی دو جوان اور یہ دنیا بھی سونی قبر بھی آخرت بھی تو جاہبا تاکہ شرابی تھی مروں زانی تھی مروں بے نمازی تھی مروں ابے اما جا نافرمان تھی مروں مساجد کا مدارس کا موڑے مروں کنے میں کنوں موتی نو دی بے دین جو کنے میں کنوں موتی نو دی اللہ رسول جی نافرمان جو اے قرآن مجھے آدواد بھلے میں